6 महीना बिल में के राखता। हे हो बाबू, गाय के ढोराय। हाँ हाँ उ राजा महाराजा हम दुर्बल कंचन कया तोड़ के कोढ़िया रूप धारण कर दिल के धर्म। और ये चलिए, पुरस्कार को आप हैं। हम ओकरा द्वार आप पर हैं भगवान के दरबार में रूपेश इंटरप्राइजेज की तरफ से जो कि खाद दुकान वाले हैं, इनकी तरफ से शानदार प्रभु के दरबार में 101 रुपए का पुरस्कार है। और आप हैं और आप हैं पल्लवी कुमारी, छोटी सी बच्ची की तरफ से शानदार पुरस्कार है। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। एक माँ की पुरस्कार है, उनकी तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे हो जाला दियई। हे हो ढोरैया हो जाला दीपतैहा। हे हो गाय के ढोरैया। हे हो बताबी हम पाला के उदे ये उदे। हे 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 मुसाफिर। हम गाय के ढोराई। अजमितपुर नगर में के ने राजा चैया के जाने छै? अगर तू ओकरा दरवाजा पर जेबह ने, तोरा जरूर दिल में के रखत। केहन तोहर माय बाप रह, भरल जवानी में तोरा कोढ़िया त केहन घर के परिवार रह, तोरा भरल जवानी में कनली के रास्ता धरा देलक। ऐसे बढ़िया तू राजा धर्मराज बाबा, हे हो धर्मराज बाबा, केहन दिन दुर्मिन का दला धर्मराज बाबा। जत्ता जाइ छियै ओत्ता ठोकर लागे छै धर्मराज बाबा। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ बाबू, उ राजा के नाम ने लिए बाबू, राजा देखिए के पीछा हट जेते बाबू, राजा के नाम ए ने लिए। हो मुसाफिर, तोरा बारे में हमे न जाने छियै। के न जाने छौ तोरा पोपीपुर में? हित बन समाज, माय बहन सब तोरा निकालि देलका। एहन दूरबीन काया लए के अखन गौरव गुमान करे छ। चल जा, चल जा राजा चैया कर। तोरा एहन मुसाफिर के कलियो ने ढेरी के दिल में आके रखै छै। कोयली, हे के कोयली। हाँ गुरु बाबा। बाबू कह के ढोरा कहिए कि दुर्बल, तू चल जा अचमितपुर, तोरा राजा मान स्वागत करता बाबू। गुरु बाबा। हाँ कोयली। हे हो गुरु बाबा। आ हमरो मन होइए जो तू ओतऽ जेबहो ने, एक गुरु पानी आ एक मुट्ठी भोजन आ जरूर तोहर सेवा सत्कार करते, हमरा दिल कहिए। हे के कोयली, कोयली। हाँ गुरु बाबा। हे के, हम छिए दुर्बल मुसाफिर, ऊ छिए राजा। गुरु बाबा। हे के, देख के कोयली हमरा पीछा भगा देते कोयली। गुरु बाबा। हाँ कोयली। ई जे गाय के धोरैया बोल रहलै ये गुरु बाबा, ध्यान से सुनलिए ने? हाँ। कहलकै भूखल के अन्न दैये आ प्यासल के पानी बाबा, निर्धन के धन दैये। हमरा बुझाय पड़े छै गुरु बाबा, जो जेबै ने तऽ अवश्य अपने के आ सेवा सत्कार करतै आ एक चूड़ू जल पिएते गुरु बाबा। ठीक छै कोयली, चल बाबू गाय के ढोराए। हाँ हाँ ठीक छै बाबू, यहाँ रास्ता बता दिलिए, ठीक छै, हम जा रहल छी। या रास्ता जेता, या रास्ता सीधे धरने चल जइहो। ठीक छै बाबू। चल जेबह ने? हाँ, चल जेबै। ठीक छै। ऐ चालत चाल कोइली, हे गे चाल चाल कोइली, सहोदरी चाल के पंपा पूर गे हैया। हे ओ, हे गे चाल चाल गे कोइली। हा गोलू साल। हे गे चाल चाल गे कोइली, चरैया जय बह गे अछमी नगर गई। अब गई चाल हाय चाल गे। चाल चाल गे। ऐ कोइली गे चिड़ैया गे, एक जई गे एक पूरा। हे राम नाम का लूट है, लूट सके तो लूट, अंत समय पछताओगे, तम से जाए प्राण कब गए। चाल ऐ चाल कोइली गे। सरधा पर चुमलौगे पहिला चुमलौगे चली के रागे सिमान। कोयली कोयली हे हो आहा कोयली गुरु बाबा आहा हे हो या लगैया चमीत के आहा सीमान जकरा आइ काल्हि बाबा बॉर्डर कहै छै आयल छी अक्षमित्र राजा चैया चंद्रबली के सीमान लागि रहल ये गुरु बाबा। एते से चैया के महल अटारी कुछ दूर जेबल लोग के लागते। हे गे कोयली कोयली हाँ गुरु बाबा। राजा चंद्रवली के दूरे से घर महल देख रहल छियै कोयली। हाँ गुरु बाबा। ककरो न देखे छियै कोयली चिड़ैया। बाबा ई अक्षमित के सीमान छियै ने, एते से कुछ दूर चलियो अपने के अक्षमित के राज नजर आवे लगते। अक्षमित सीमान से अक्षमित नजर आवे लगते। एक बेर चलियो गुरु बाबा, कुछ दूर बचलिए अक्षमित के राज। हे गे कोयली चिड़ैया। हाँ गुरु बाबा। थोड़ा एतऽ बैठ के वहाँ आराम कर ले, तब एतऽ से अक्षमितपुर के चलना छै कोयली। थोड़ा एतऽ बैठ के आराम कर ले गुरु बाबा। आहा। हे हो जो रहिया चलई आहा। तोरा तकलीफ होई छा। कोयली हे गे कोयली। गुरु बाबा। आहा कोयली। जो तोरा रहिया चले में कष्ट होइ छै, जो तोरा दुख भए रहलै ये, जो तोरा हृदय कहै छै कि आराम करी, तो गुरु बाबा यह जगह पर कुछ देर आराम करियो आ कुछ देर बाद अक्षमित राज जेबै। ठीक छै कोयली, बैठ के थोड़ा आराम कर ले। आतकारी आई गे। हे गई बहिनी आजा, करो मैया राम। हे राजा रानी, हे है जय गुरु बबाल। डाली साजक अछमीत से पोपीपुर के जाय रहो। राजा हे रानी, हे है तोर गुरु बाबा अछमीत के रहिया से अछमित के बाद चल के लय राजा रानी। हे हे जा जा गुरु बाबा के आदर के लायाब, मान सम्मान के साथ तू गुरु बाबा के महल के लायाब। राजा रानी, जाय समय में तू डाली साज के केंदली के गेलो रहे, जतरा तोर अभन भए गेल रहे, भवन भए गेल रहे, जतरा ने बनले असगुन खराब भए गेल रहे। राजा रानी, आय तोर असगुन बनि रहले ये, तोर गुरु बाबा अचमित के सीमान पर आराम कर रहले ये। जा जा राजा रानी, गुरु बाबा के तू लाय आवा। स्वामी हे लाली से जपलांग पर स्वामी हाँ सूतल रही, सूतल सपना